संतोषान उल्हासान संकटावा मी लग्नाच्या उत्सवात दादेडी येऊ आम्ही. दादेडियो त्यो तरी बुदबुंत मात्र 5 बुदबुंतांनी घेतले तेल दिव्यां बराबर. बुद्ध देडियो त्यो उरलेल्यो 5 तेल नाचता दिव्या संगीत चमकल्यो मुखार. होरांगुली वेळ धावलो होरे दिसाना कितें करचें दादेड्यांक आतां कळना. दिवे पालवोन बगलेक दवन राखोन रावताना जेम आयली न्हीद पडली कळीत नासतना. होरेत आयलो बावडो मोद्याने राती भोब जाली उत्सवाची आतां थंयसर. देडयो उठून तयार जाल्यो मेळूंक होरेता लग्ना फेस्तान पात्र घेवन व्हडा आनंदान. कळसुलांतलें तेल घालन बुदवून देडयांनी दिवे आपले पेटयले थोड्या क्षणांनी. बुद्ध देडयो मात्र आतां वोद्दाडूंक लागल्यो तेल दिया दिवे पेटोवंक पराती लागल्यो. बुदवून देडयो दिवे पेटोवन राखोन रावल्यो. होरेत बाबाक स्वागत करूंक तयार जाल्यो. होरेत आयलो माटो भरलो संभ्रम उदेलो. बुदवून देडयो लग्ना फेस्तान भागीदार जाल्यो. बुद्ध देडयो आयल्यो आतां दिवे पेटोवन विस्मीत जाल्यो दांपून जालें दार पळेवन. सायबा दार उगड पराती लागल्यो पूण तांकां दारवटो मान दांपून जाल्लो.
तायला माटो भरला समरण चलोता बँड वाजताना चलता सोंतो सूप येता सत सांगता कोण म्हूण तुमी म्हाका कळीत ना दार घाला बीग घाला उगडूंक जायना जमलेल्यानो तुम्ही मात्र जागृत रावा क्रिस्ताक मेळोंक दिवे घेऊन तयार रावा आळसाय सांडा उर्बेन बरा सुडसुडी जाया सर्गींच्या त्या लग्ना फेस्तान वांटो घेया